अस्सलाम वालेकुम दोस्तों। गाइड्स जो हिकिड़ो एडवांस फीचर आहे स्मार्ट गाइड्स। त जॾहिं तव्हां को बि ऑब्जेक्ट गाइड जी तरफ़ खणी वञो था त हू गाइड सां स्नैप थी वेंदा। ऑब्जेक्ट गाइड्स जे किनारे सां मिले थो या न, इहो पक करण लाइ तव्हांखे 2000% ज़ूम इन करण जी ज़रूरत न पवंदी। स्मार्ट गाइड्स जे बारे में वधीक ॼाणण लाइ इहो वीडियो पूरे आख़िर ताईं ॾिसिजो। हलो त शुरू था कयूं। स्मार्ट गाइड्स छा आहिनि? कॾहिं कॾहिं जॾहिं असां ऑब्जेक्ट्स खे सिफ़े ते पोज़ीशन ऐं अलाइन कंदा आहियूं, हुननि जी एक्यूरेसी लाइ असांखे रूलर्स ऐं गाइड जी ज़रूरत पवंदी आहे। ऐं घणो करे उन मसइले खे हल करण लाइ असां इलाही ज़ूम इन कंदा आहियूं। हिन जे करे स्मार्ट गाइड्स कम ईंदा आहिनि। ही तव्हांखे हिकिड़े ऑब्जेक्ट खे ॿिए ऑब्जेक्ट जी माप में ठाहिण जी मदद कंदो आहे। ध्यान में रखो त रूलर गाइड्स ऐं स्मार्ट गाइड्स साॻिया न आहिनि। ही ॿई तव्हांखे ऑब्जेक्ट्स खे सही जाइ ते आणण में मदद कंदा आहिनि, पर स्मार्ट गाइड्स ऑब्जेक्ट्स खे ऑटो अलाइन कंदा आहिनि। मां तव्हांखे हिदायत थो ॾियां त मुंहिंजो ट्यूटोरियल ज़रूरु ॾिसिजो, जेको मां रूलर गाइड्स खे तफ़सील सां पढ़ायो आहे। हुन जो कार्ड मूं वीडियो जे मथे रखी छॾियो आहे। हाणे मां तव्हांखे हिकिड़ो मिसाल थो ॾियां। हिन पेज ते गाइड्स हिक ॿिए खां साॻिए ई फ़ासिले ते आहिनि, जंहिं में गटर्स बि शामिल आहिनि। मां हिते स्क्वायर थो ठाहियां ऐं ऑल्ट खे दॿाए हिन जी कॉपियूं थो ठाहियां। हिन गाइड्स जे हूंदे मां हिननि स्क्वायर्स खे ड्रैग करे हिननि सेल्स में रखां थो। नतीजे में तव्हां ॾिसी सघो था त हिननि सभिनी स्क्वायर्स जे विच जो फ़ासिलो पूरे सिफ़े ताईं साॻियो थो रहे। ही सॼो कमु असां गाइड्स खे इस्तेमालु करे कयो आहे। हाणे ही सॼो कमु गाइड जे बग़ैर था कयूं। हाणे मां ही सभु गाइड्स हितां हटायां थो। उन जे लाइ व्यू ते वञी ग्रिड्स एंड गाइड्स ते वञो ऐं डिलीट ऑल गाइड्स फ्रॉम स्प्रेड खे खणो। हाणे पक कजो त स्मार्ट गाइड्स खुलियल आहिनि, न त इहो फंक्शन कमु न कंदो। व्यू ते वञो, ग्रिड्स एंड गाइड्स ते वञो ऐं स्मार्ट गाइड्स खोलियो। जे तव्हां विंडोज़ यूज़र आहियो त कंट्रोल यू दॿायो। जे तव्हां मैक यूज़र आहियो त कमांड यू दॿायो। हिन जो मतिलबु आहे त तव्हां स्मार्ट गाइड्स खोले वरितो आहे। हाणे मां साॻियो ई स्क्वायर हिते थो ठाहियां। शिफ्ट की खे दॿाए हिन स्क्वायर जी पहिरीं कापी थो ठाहियां। हाणे ॾिसिजो त जीअं मां हिननि जी कॉपी पियो ठाहियां त हिननि बॉक्सनि ऐं तीरनि खे नोट कजो, जेको माउस जे भरिसां पिया ज़ाहिर थियनि। हिन खे चइबो आहे स्मार्ट डायमेंशन इंडिकेटर। हिन जो मतिलबु आहे त जेको ॿियो ऑब्जेक्ट ठाहियूं पिया, हुन जी साइज़ पहिरें ई ऑब्जेक्ट जहिड़ी आहे। ही रुगो साइज़ ताईं महदूद कोन्हे, इहो सिफ़े जे ऑब्जेक्ट जे विच जो हिकिड़ो ई फ़ासिलो तइ कंदो आहे। हिन खे चइबो आहे स्मार्ट स्पेसिंग फीचर। ही ऑब्जेक्ट्स जे दरमियानी फ़ासिले खे इक्वल रखण लाइ इवनली डिस्ट्रीब्यूट करे छॾंदो आहे। ऑब्जेक्ट्स खे सिफ़े ते हिलाईंदे महिल कर्सर जे भरिसां इहो बॉक्स थो ज़ाहिर थिए, जेको एक्स ऐं वाई कोऑर्डिनेट्स खे ॿुधाए थो। इहे कोऑर्डिनेट्स तव्हांखे ॿुधाईनि था त कहिड़ो ऑब्जेक्ट सिफ़े जे कहिड़े पासे रखियो वञे। जे तव्हांखे ही पैरामीटर्स स्क्रीन ते न पिया नज़र अचनि त विंडो ते वञो ऐं कंट्रोल खणो। हिन जी शॉर्टकट की आहे कंट्रोल ऑल्ट 6 विंडोज़ यूज़र लाइ ऐं कमांड ऑप्शन 6 मैक यूज़र लाइ।
हाणे मां हिते सिफ़े जे विच में साॻिए साइज़ जो स्क्वायर थो ठाहियां, पर मुख़्तलिफ़ रंग जो। हाणे हिननि जे एक्स ऐं वाई कोऑर्डिनेट्स खे ॾिसो। हाणे पहिरीं स्क्वायर जे एक्स ऐं वाई कोऑर्डिनेट्स खे चेक करियो। हाणे इहे एक्स ऐं वाई कोऑर्डिनेट्स नोट करियो, 2 इंच ऐं 2 इंच। हिन नए स्क्वायर खे खणो, हिननि जे एक्स ऐं वाई कोऑर्डिनेट्स ते 2 इंच ऐं 2 इंच टाइप करियो ऐं एंटर खे दॿायो। हाणे ॾिसो त इहो स्क्वायर पहिरीं स्क्वायर जे जाइ ते मुंतक़िल थी वियो आहे। मां एक्स ऐं वाई कोऑर्डिनेट्स खे सम्झाइण लाइ अलॻि ट्यूटोरियल ठाहींदुसि। जे तव्हांखे स्मार्ट गाइड्स न खपनि त उनखे केॾी महिल बि बंदि करे सघो था। व्यू ते वञी ग्रिड्स एंड गाइड्स ते वञी स्मार्ट गाइड्स ते वरी खां क्लिक करियो। हाणे स्मार्ट गाइड्स बंदि थी विया आहिनि। शॉर्टकट की आहे कंट्रोल यू या कमांड यू। हिन कीज़ खे वरी खां था दॿायूं त हाणे स्मार्ट गाइड्स खुली विया आहिनि। हिन कीज़ खे वरी खां था दॿायूं त हाणे स्मार्ट गाइड्स बंदि थी विया। नोट कजो, जे तव्हांखे ही स्मार्ट गाइड्स पिंक कलर में न खपनि त हिन जो कलर केॾी महिल बि बदिले सघो था। उन जे लाइ एडिट ते वञी प्रेफरेंसेस ते वञी गाइड्स एंड पेज बोर्ड खोलियो। हितां तव्हां स्मार्ट गाइड्स जो रंग पंहिंजी मर्ज़ी सां रखी सघो था। मूंखे उमेद आहे त मां तव्हांखे एडोबी InDesign जे स्मार्ट गाइड्स जे बारे में फ़ाइदेमंद मालूमात ॾिनी हूंदी। मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब ज़रूरु कजो ऐं बेल आइकन खे ज़रूरु दॿाइजो त जीअं तव्हांखे मुंहिंजे हर नई वीडियो जी ख़बर मिलंदी रहे। जे तव्हांखे को बि सवाल हुजे त मूंखे कमेंट्स में ज़रूरु ॿुधाइजो, मां तव्हांखे ज़रूरु रिप्लाई कंदुसि। हाणे असां नए ट्यूटोरियल में मिलंदासीं। तेसिताईं अल्लाह हाफ़िज़।